जय जोहार संगवारी हो, मोर आज के नवा ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। त कामेश ह देख सकथो संगवारी हो, आज कतना रोए हे बेचारा। अउ काकर बर रोए हे? एकर बर रोए हे, अपन पापा बर। एकर पापा भी पूजा उई करत हवे नहा धो के। त ए कामेश ह मतलब महूँ जाहूँ, मोला पा, अइसे करके रोवत हे। इतना सारा आंसू बहाए हे कामेश ह, है ना बेटा? काबर रोवत हस? अउ एला धरे बर करत हवे एला, ओदे गिरी नहीं। अउ कामा चघे, आप मन देख सकथो, पलंग में चघे संगवारी हो ए ह। अब अइसनेच खड़े होथे ए ह। है ना बेटा? गिर जबी, गिर जबी। मोर जग आए बर करत हवे संगवारी हो, है ना? खड़े हो ना बेटा, खड़े हो ना। कामेश, बैठ जा, बैठ जा। आई। कामेश, कइसे करथस बेटा? चिल्ला पापा ला, चिल्ला। ओकर पापा ह पूजा भी करत संगवारी हो, त कामेश ह एला खेलत हवे एदे। एला आथे। है ना बेटा? कामेश, मार खाबे। मैं जात हूँ भाई। दिखा तोर मुँह ला। बहुत रोत रहिस संगवारी हो बेचारा। ओए बाबू, बाय। मैं चली, मैं चली। आज तो जाहूँ मामा घर, तोला तो नहीं लेगों। कामेश, आज तो काकर मामा के घर जाबो रे, कामेश ला नहीं लेगन। नहीं लेगों, नानी घर जाबो, नहीं लेगों तोला, है ना? तें इंचे रहिबे, है ना कामेश? अपन पापा बर कइसे करत हे संगवारी हो, देख सकथो कामेश ह एकदम चिल्लात हे। ना बेटा, बाबू एती देख, ए ओदे, ओदे लाल लाल बरत ना, ओला देखत हे, मतलब का चीज हरे जलत हे इसी बर के। कामेश के एक ठक चीज मोला बहुत हंसी आगे संगवारी हो। ए दई बिचा। ये ले, निकाल दे, निकाल दे, निकाल दे। ओ, ओ। गाना गाथन ना हमन संगवारी हो, एला सुलाए बर त अपनो हमू मन ला गाना गा के सुला देथे। अम्मा पापा करत रहिस अभी, पापा, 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 है ना? पापा, पापा।